त्याच्यातील मारे नंबर। आज घोटाळा किदेच, किदेच कोण काहीच आचेरो कार्यक्रम किदेच। आज गणपतीन काहीच रिटायरमेंट इन आज ना भाईपणा काहीच जागा कुणीच देणू काही करणू कुछ कोण भाईपणा बिता दाडा मालूम कोनी वेती। आज समाजेन बी वेताणी काही वेगीच। आज येन स्थान दिने को तो आपणी जागा तो मालूम वेजाच केताणी, से भाई वेताणी स्थान दिनेच, वो स्थानेर तरका रकाळेन गे को तो काहीच, उन भगवान ना हजारो हाथ कल्याण करिये मारे नंबर। गोपाल, हा, गोपाल, गोपाल, गोपाल दोई नायकेर परवागी जको काहीच पुरु काकाच वाते करना कोच, ऐकत आणि कन केरोच। अब गोपाल नायकेर अन पुरु नायकेर दोईर परवागी पुरु नायक वाते करना को कतानी केन गोपाल भारी खुशीती केरो जेन देखलेन हमने संतोष होच। आज ये नायकेर काय भाईपणा छ, गणपती, श्रीमंत, मोहन, सुरेश, विजय कुमार अँड राजकुमार, ये काही सात भाई छ, सप्त समुद्र छ, सप्त ऋषीगुळू छ। आज लक्ष्मण काकार काही पेटेन तम जन्मन आया छो, ई वो काकारोज भाग्य काही को हमार माई विशेष वागी। म सारी भारतेर देशेर माई अतरा एवढी देखू छु, हमार जाटोते वाळन वडत्या वाळ वगट आगी भळन कर खाया वाळो घणो कम। भारी जोई वेजामा जकोणे, घण जल्दी जोई वेजामा छ जको कुण छ वाकन कतो नंबर 1 जाटोते वाळ, तपकी कतो वडत्या वाळ, दुसरे से लोक भळन कर खाव। वने पाच बन नाती पोत वजेताणी भळन कर खाव, हमार माई कर खाय नी। तोय भी आज गणपती वो अतराई भाई वनेन भळालेन, एकच भाई, एकच लक्ष्मण काकार नाम रकाळेन काही चालरेच। ये लक्ष्मण काकार काही साती बेटबेटा छ, तमने सेन हात जोडन विनंती छ, ये समाजेर परवागी लक्ष्मण बापूरो बाप वेतो धेना बापू, धेना बापूर बाप वेतो हामू बापू, हामू बापूर बाप वेतो शोभा बापू, शोभा बापूर बाप वेतो डोकरा नाम काई केन मालम छ कतो भगू बापू वेतो। भगू बापू ये तांडेरो अन परलेवडी तांडेरो जकोणीन चंदा बापू। भगवान चंदा काई ये दोई भाई वेते, वनेर जको काई छ ये से अतराई तांडेवाळ छा। लुगड्या तांडेम छ जको गोरमाटी, अरकेरी तांडेम छ जको गोरमाटी, ये तीनी चारी तांडेम छ जको काई गोरमाटी जाटोतेर काई वंश छ आपणो, ये जको अतराई तांडे माई छ। अब नायक काई क्यो देख, कासू नायक, भाईपणान भळन जावणो, सेन लेन जावणो, से लेन चालणो कन काई क्यो देख, वो काई क्योच कतो बरे गणपती नायकेन कोनी क्यो, आपण अतराई तांडेवाळेन क्योच, आपण भी से भळन रणो कताणी करन केन विनंती करतो हो। लास्टेर आजेर से नायकेर परवागी SR नायक वाते करणो, लाती जको काईच।